तो हम भैया से यही बात पूछल चाहतनी। बिहार चुनाव आयोग में सुननी है कि जब चुनाव होत रहला तो वोट देवे जात रहन लोग आदमी, तो एगो कौनो नदी हो जगह नाइये रोक दिहल गो रहे वो पुलिस के साथ में। क्या कहल चाहतनी रहुआ? देखिए कैसे तो कहल जाला मोट में कि पैसा बा तो सब बा। डेरा तनी का हमारा लेके तनी ना काठ बोलेला तो। रात नहीं खे पैसा बा तो सब बा। हाँ और लालू यादव के कहावत रहे जेकर लाठी ओकर भैंस। बस तो उहे बतिया भइल बा का? अब ई बताएं कि वोटर के केहू अगर ना जाए देबे तब एकल बरियारी कोनो काम होला? ना ना ये से तो बढ़िया कोनो काम नहीं है। जे कि मत के दान जितना वोटर लोग बा उ वोट करता और ओकरा के अगर केहू माना करे, कोई स्टाफ माना करे तो ई कहाँ से माने उचित लगता? उचित नहीं लागत। हमारा बुझाता है कि नदिया में के मलाहो बेचा गुरु सका को। अरे भैया जब का कहला कि कोई मीडिया वाला कहीं दिखावता है घरी देखो तारो? ना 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 कोई मीडिया वाला दिखावता, नहीं कोई बोल पावता। इतना दिन तो वकील साहब कहता कि हम लोग री वोटिंग कराएंगे, कुछ नाव चर्चा नहीं किया हुआ, तो भाई सब चुप बा। वो बेचा गुल बने तक कहाँ कहीं ये तुझे सब बिक्री हो गई। जब मान लिया जाता कि लोग कह रहा बा कि किला बेचा गई, रेलवे बेचा गई, माने सब चीज बेचा गई, तो समझे के बा वो लोग बेचा गई सब। उ कुल बेच के सरकारी काम बेच के प्राइवेट खरीदाता है। हाँ अब बताएं देखें मोदी जी बहुत चीज खरीद लेलन। मैं कहते बानी के मुर्गा के दाम बा 500 एगो सॉरी खसी खरीदे जाता नहीं तो ओकर दाम बा 5000, लेकिन आदमी 500 में बेचा जाता नहीं। 500 में देखो आदमी के कोनो मोल ना होला, लेकिन जातना ये लोग बा 500 400 1000 500 400 हमारा लेके रौरा कहता नहीं कि आदमी के कोनो मोल ना होला। आदमी जब फोकट में बेचाए के धंधा बने, कोनो कीमत नहीं के फ्री बने। अब देखिए मोल ही से कहने के मोल ना होला। बजट के जिन पैसा लोग देखा तो ढल जाता, थोड़ी लोग देखा था कि हमने के विकास हो या ना हो। ना ना विकास पर बिहार में कबो वोटे नहीं के दिया ना। अगर विकासे पर वोट अगर देवे कर रहे तो मन रो का लगता गुजरात बम्बे मद्रास से नहीं जाए कमाए कि बिहार में रहे तो बिहार में वोट करे। तनको ना राहुल बात एकदम 100% सही है। अब बिहार में अगर वोट करे तो सोचे कर रहे कि भैया आवो ट्रेन बस पकड़ के बिहार में वोटिंग करे खातिर। ना तनको ना। जब बिहार में कम पर है तो भैया सुबह में वोट मार के चल जाती, डिप्टियों ना नुकसान हो तो वोट वो दे देती। 400 रुपये ना देवे के पड़ी। 400 रुपये तारा ना देवे कर रहे तो हमने खुशी मन से देती, रोजगार नहीं मिले वाला बिहार में। बिहार में आतना माने जे भी मुख्यमंत्री बनल एको बार ना सोचल कि बिहार में मजदूर वासियों के कहीं व्यवस्था देहल जाओ कि रोजी रोजगार अपन चले। तो बिहार के जनते नहीं के चाहत ना तो प्रशांत किशोर जी का वोट दिया रहे झारी के। अरे भैया वोट तो सबके थोड़ा ढेर मिलल हो, लेकिन उनका सुनत नहीं, सोशल मीडिया पर खाते नहीं खुल तो का कहल जाओ? खाता खुलल बा, वोटवे चोरी हो गइल बा। तो अब बताएं कि जब वोटे चोरी हो जाता, अब जो सरकार बा भाई तो कुछ कर सकता है, में कोई विरोध नहीं कर सकत। अच्छा खिजा में कहल बा कि जेकर लाठी होकर भाई एक दिन जहिया लाठी छीना जाओ। हाँ अब अगर भारी अगर कोई परत होके तो मैनेज हो सकता। अब बिहारी पे भारी के पड़े वाला बा। अरे भैया तो बिहार के लोग वोटवा तो नहीं खनते, लेकिन वोटवा पर लिहल जाता ना। एक दिन ऐसा हो कि ईवीएम पर जेबे न करी। जे दिन अगर बैलेट पेपर से वोटिंग हो जाई तो सबके औकात के पता चल जाई कि के कितना पानी में बा। जैसे हम न जाई ना कबो बूथ पर, कबो वोट देवे न जाई ना। जो मान लिया जाता कि 2000 किलोमीटर छोड़ के आदमी आके ने काम धंधा कर रहा बा तो कहाँ से वोट मार जाये? हम सीधा जानी ना, हमारे के रोजगार दे दो तारा वोट मारत रहो। ना रोजगार दे ना वोट भी आई, वोटे नहीं के देवे के वही तरह सब चनाक हो जाओ। लेकिन कुछ माने लोग बा लेडीज तो बारी से बुर्बक। लेडीज लेखा बुर्बक के बा। अब क्या कहला कि आज 10,000 मिल गए, 15,000 मिली मिलवे करे भले बिहार पर कर्जा हो जाए। मजदूर पर कबो कर्जा काढ़ल जाला है, बुर्बके ने काढ़ता है। आतना ई नहीं समझ में लोग के कि भैया रोजी रोजगार हमने के दे 10 रुपया की जरूरत नहीं खे। अरे 10,000 रुपया मार लेके मिल जाता वो बढ़ के का बा। और रोजी रोजगार अगर देहल जाता